नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी। नया साल के बहुत बहुत शुभकामना और बधाई। जैसे कि हम कहले रहनी हटे कि नया साल के शुरुआत भोजपुरी किताबन से हुई। भोजपुरी किताबन के बारे में बतावे से भी हुई। हम छोट छोट वीडियो लेके आए तो वही सीरीज में आज हमरा लगे जोन किताब हम पिछला हफ्ता में पढ़नी है वो किताब है सुरदेव पाठक पराग जी के लिखल भोजपुरी उपन्यास अछूत। यदि यह उपन्यास के बात कल जाओ तो ये उपन्यास प्रकाशित भई रहे 1986 में। जैसे कि शीर्षक से हमने के देख रहल बानी जा ई अनटचेबिलिटी जो उनकी भारतीय समाज के एगो बहुत बड़ समस्या हटे ओह से जुड़ल बाटे। एगो आदर्शवादी उपन्यास के रूप में एके देखल जा सकेला। 1986 में ही एकर पहला संस्करण आइल बटे। लिखाए के शुरुआत ऐसे पहले भई रहे, इंदिरा गांधी के समय के बात हटे। यह उपन्यास में पराग जी समाज में जवन सुधार होखे के चाही, जौना जौना क्षेत्र में, चाहे वो स्त्री के लेके होखे, चाहे वो दलित वर्ग के लेके होखे, चाहे वो समाज के आपसी सुधार के लेके होखे, यह उपन्यास में लगभग हर वो चीज बाटे। यह उपन्यास में वामपंथ भी बा, यह उपन्यास में दक्षिण पंथ भी बा, यह उपन्यास में मध्यम वर्गीय पंथ भी बा, यह उपन्यास में ढकोसलापन भी बा, यह उपन्यास में प्रयोग भी बा। यह उपन्यास में हर किरदार के हमनी के देख सकेनी जा। एगो ऐसन उपन्यास जौन की वो समाज में लिखाई बा जौना समाज में जातिगत चक्रव्यूह जौन बा महाभारत से भी ज्यादा गरिष्ठ बा आ जौना के भेदल मुश्किल बा। एक से एक ई देखावे वाला कि वो जातिवादी ना हो, जौना समाज में उहो जातिगत झुकाव राखेला। वो समाज में 1986 में वो किताब प्रकाशित होती है जौन जाति से बहरी जाके विवाह करे खातिर कह रहल बिया। एकरा में उदाहरण बाटे, ऐसा नइखे कि खाली प्रवचन बा, उदाहरण बा। उच्च वर्ग के दलित वर्ग से देखावटी प्रेम और ओकरा पीछे के मनोभावना के भी यह उपन्यास में देखावल गई बा। सरकार के जौन आरक्षण के लेके चाहे गरीब गुरबा के लेके जौन योजना चल रहल बाटे और ओकरा पीछे का खेला हो रहल बा, लोगन के का सोच बाटे, लोग कितना अनजान बा वो सारा चीजन से, सरकार के योजना से, सरकार के जौन व्यवस्था बा गरीब गुरबा खातिर, दलित वर्ग खातिर, ओह से कितना अनजान बा। वो सारा चीज के उपन्यास में समेटल गईल बाटे। ई एगो जरूरी उपन्यास हम रुआ सबसे कहब कि पढ़े लायक बाटे। एकरा में जगह जगह मुहावरा के, भोजपुरी मुहावरा का इतना बेहतरीन प्रयोग बाटे कि ओके पढ़त घड़ी रुआ सब के सोझा उ जौन स्थिति बा, उ एक एगो वाक्य, एक एगो जौन मुहावरा लोकोक्ति बाटे रुआ सबके पूरा दृश्य दिखा दही। गंवई समाज में जातिगत व्यवस्था कैसे बांध के रखेला, कैसे बनल बा, कैसे ओकरा में लोग फंसल बाटे, ये सारा चीज के में दिखावे के कोशिश भइल बाटे। उपन्यास बहुत बड़ नइखे, आराम से पढ़ सकेनी। भोजपुरी साहित्यांगन पर उपन्यास बाटे। सुरदेव पाठक पराग जी के लिखल हटे। वहाँ के भोजपुरी के बहुत बेहतरीन साहित्यकार हई, वहाँ के फेसबुक पर भी बानी। रुआ सब ए उपन्यास के भोजपुरी साहित्यांगन पर पढ़ सकेनी। तो नया साल में ये हमार पहला किताब रहली है। फिर हम कुछ ऐसे ही किताबिन के लेके, भोजपुरी किताबिन के लेके वीडियो लेके हम आई। तब तक हमरा के इजाजत दी। प्रणाम। अजय भोजपुरी। बहुत बहुत धन्यवाद।